पर जिनका चाल रहा है माँ, उनका तो चाल ए रहा है। बात किस पे मारण लाग रही है? मरवा दे ना मन्ने। तू मत ना बोल, मैं तेरा पाट दूंगा इब्बे। इसका कसूर के है? के कसूर होता माँ, तड़के का रुक्के मारण लाग रहा हूँ, कित सै कित सै। इब आके चाली है, कूड़ा इतनी देर में करया करे? तेरे दो दो भाई हैं, अगले भी अपनी सौ तैयारी करेंगे, खड़े टाइम पे के करेंगे वे? अगले पाछे न्यू कहेंगे, हम तो गाड़ी भर के देवाएं, इतने कम टाइम में कोन्या तैयारी हुई म्हारी तो। इसने तो कह दी, पर मेरे भाइयां ने तो मैं जाणू। के करण लाग रहा है? भाभी, माँ की तबीयत खराब हो रही, डॉक्टर के जावां एक बार। किस तै बूझ के ली है या चाबी? शर्म तो कोनी आंदी होगी? बेशरम इंसान, कम तै कम न्यू बूझ तै ले माणस तै, चाबी लेणी है कि नहीं? भाभी, कितने प्यार तै मैं ये सूट लेकर आई थी तेरे खातर, इनका अपमान तो मत ना करे। अपमान तो इबे मन्ने करया ए ना है, अपणे आली पै आगी ना, बास्ती भूंडी लागेगी आड़े तै। भाभी, ए भाभी, न्यू तो मत ना करे। खप्पर भरणी रांड। ले दे ना। ले। अरे बोड़ का मत जाइए। आ मत जाइए यार। लिकड़। लिकड़। भाभी, न्यू तो ना मत ना करे। अरे तू ठा ने। आई है भाभी आली, कौन भाभी, किसकी भाभी? अल्लाह, ये तेरा दिमाग खराब रहा है मेरा ते। शक्ल भी ना दिखा दिए राड़े। चल दे, लिकड़, लिकड़, लिकड़। चल, चल, आडी लखाने की जरूरत ना है। देखिए ना, उतन आई है बात। बता, 1000 रुपये बना लिए थोड़ी दवाई के, पूरा दिन खराब करवा दिया डॉक्टर ने म्हारा। माँ, आराम हो जाएगा। माँ, बेटी की शक्ल ना देख। सोनिया। सोनिया? बेटी, चौंध लागी के? तेरा घर तो न्यून सै, तू न्यून कित जा है? माँ, आराम से। के बात होगी, उल्टी क्यों जावे दीदी? के बात सै? सोनिया बेटी। हाय। माँ, क्या हो गया बेटा? क्या बात होगी? न्यू क्यों रोई मेरी लाडो? माँ, भाभी। क्या हो गया भाभी? उसने? माँ, उन्ने मैं बिठाई भी कोनी, बात भी ना करी, मेरा सामान फेंक फेंक के मार, न्यू के चली जा तू आड़े ते। माँ, तेरे ते मिलण भी कोनी दी उन्ने। भगवान, इब ये दिन देखने भी बाकी रह रहे थे। माँ, मैं ना जाऊँ, वा फिर किमे ना किमे कहेगी मेरे ते, मैं चली जाऊँ। वो उसका घर ना है दीदी, घर माँ का सै, ठीक? उस घर में तू भी पैदा होई। क्यों छो में आवैगी? उससे पहले तू पैदा हुई थी घर में। भाई, मेरे धक्के मारे, मेरा सारा सामान। किने मारे धक्के? भाभी ने। बडनी ने। अनिल। माँ, कोई बात ना, चलो तुम। ना भाई, मैं ना जाऊँ भाई। भाई, क्यों ना चल लगी? मैं रहा, तेरा भाई रहा, तेरी माँ रही, तेरी भाभी रही। बात करे बेटी। बता, क्यों ना चल लगी घरां? माँ न्यू बोली, लिकड़ जा आड़े ते। उसने तेरे ते भी ना मिलण दिया मेरे ते माँ। मैंने इसका के ठा रख्या, के कर रख्या बुरा? जिसने अपने माँ बाप की इज्जत का ख्याल नहीं रखा, कोर्ट में ब्याह करके आ गई तो हमारी इज्जत के करेगी? माँ, मेरे तो सारे अरमान रह गए ना। क्यों रह गए तेरे अरमान बोली बेटी? मैं जीऊँ इब, तेरा बाप मरया, माँ तो जीवे है। अर वा साथ ना है तो के हो गया? तेरा छोटा भाई रहा, मैं रही। एक इससे बात की चिंता मत माने, बढ़िया भात भरांगे अपनी भाण का, ठीक सै? इनके कहने ते के हो है? अरे, इब रोण की जरूरत ना है। चुप हो जा। चल, राजी राजी बड़या करे अपने घर में। चलो, चलो। कि चलो? चल माँ। शर्म कोनी आंदी तने? के कह के भेजी थी मन्ने तू? तू कितने ढीठ हो रहे, मैं बोलण लाग रही हूँ। अपूर्णा बेटी। भाभी, मान जा, नाश हो जाएगा ना तो खड़े आड़े, ठीक सै? तो नाश हो लेण दे, जब मन्ने इस घर तै काढ दी थी, बोहड़ के क्यों आई है? तेरा एकलिया घर कोन्या, म्हारा भी घर सै यो, ठीक सै? तेरा घर कड़े तै आ गया? तेरा कित तै आ गया? म्हारे तो खसम कमावै सै। हे, मेरी तो कोई वैल्यू ए कोनी इस घर में, क्यूकर आगे न हो रहे हैं? सन सो बनाई मेरी बेटी, भात ने उन चुचकार ले इस बेली ने, ले मन्ने भी दे दे। तो नाश करण लाग। भाभी। के चाहवै है? इस झाल नै डांट ले। क्यां तै, के कर देगी? करण नै तो मैं बेरा ना के के कर दूंगी जीजी, अर बहुत सुण ली तेरी, ईब नी सुणी जागी कती भी। क्यां तै, के कर देगी? सुणनी मेरी ए पड़ेगी, जै इस घर में रहणा है तै। रेखा बेटी, मानूं घर तेरा है, जितना तेरा है तेरी दुराणी का भी है, अर इसका भी है के या पैदा हो रही है। बेटी, तन्नै इसा व्यवहार नहीं करणा चाहिए था अपणी नणद गेल्या, अक तन्नै धक्के मार दिए आई होई मेरी बेटी कै। मेरी वजह तै माँ कलेश होण लाग रहा है। मैं चली जाऊं भाभी इस घर तै, पर तू मत ना लड़ै। तू ए तो कलेश की जड़ सै, तू ए तो ना चाल कै जांदी। जब 70 बै तेरा धक्के मार लिए, फेर बोहड़ कै आड़ै आकै बड़गी तू। फेर बड़गी तै के हो गया? घर ना है उसका? कोन्या, घर मेरा है। समझा दी ना एक बात, खसम मेरा कमावै है, मेरे खसम की कमाई की दाल रोटी बणै इस घर में। क्यों? इसी तो तेरा सुसरा जमीन भी छोड़ के मर रहा, मेरा दूसरा बेटा भी कमावै है। के कमावै तेरा दूसरा बेटा? के करता हारण लाग रहा है यो? हैं? इसकी मोटरसाइकिल के तेल के रुपये भी मेरा खसम दे सै। तू तो इसा काम कर रही है, जणू पाछै तै ल्या रही है, जाम्या तो मेरा ही होगा। अर तेल के रुपये देवै तो भाई कोन्या के उसका? हाँ तो फेर सब क्यां की जिम्मेवारी का ठेका हमने ठा लिया, हैं? सब किमे मैं करूँ, चाहे मेरा खसम करै, तम हाथ पा नी ला सकते क्यां कै? हम तो सब क्यां कै हाथ पा ला रहे हैं, पर तन्नै ना दिखते। मन्नै दिखै भी कोन्या। इस घर में मैं कहूंगी ना न्यू चालेगी। काढ आड़े तै इसनै। भाभी, मान जा। तू काल की आई, तेरा घर हो गया यो, म्हारा घर तो सै कोन्या। बेटा अनिल, तू सोच ना कर, तेरे पे एकले पे बोझ कोनी पड़न द्यूं। जा बैग नै धर दे, रोटी पाणी खा ले बेटा। जै यो बैग धरवा लिया ना, कुणबा घाणी कर दूंगी। तू चाहे कुछ कर लिए भाभी, म्हारी बाण आ रही है, बात हम भरांगे, ठीक सै? तू ए भरेगा। तू रोक के दिखा दिए। तू ए भरेगा। रोक के दिखा दिए। पहला बताऊं हूँ, म्हारे तै उम्मीद मत ना लगा लियो धणी बीर। कदे न्यू सोचते हो अक हम सहारा लगावांगे। जब हम भर देंगे, हम ना कहते थारे तै, थम बात भरो। अरे इस लायक थम सो भी कोनी। हाँ तो या ए बात रही, हमने इस लायक बणना भी कोन्या। सौ बातां की एक बात, मैं तो इब न्यारी होऊंगी, ठीक? बोले। अपणी दाल रोटी भी आपा चलाइयो। सै तू निरभाग, जब न्यारी हो। निरभाग होगी तू, ठीक है? घेटी में बुड़का भर लूंगी मेरी सासू रांड कै। अपर्णा बेटी, किसके मुंह लागै है? न्यू कर, पहले तेरी नणद खातर चाह बणा, अर फेर चावल मूंग की दाल बणा बेटी। भात नै उंदण आके ना बूरा चावल खुआ कर, बूरा रह रही है। ए माँ, खा राख्या मन्नै। ले मैं बूरा ले आऊं अर पड़ोस में कह आऊं गीता की, इतनै पहले चाह दे दे बेटी, फेर रोटी बणा ले। माँ, मेरा पेट तो न्यूए भर रहा सै बस। किसी बात करै मेरी बेटी? कुछ कोनी खाणा। हैं? ना मेरी बेटी, सोच क्यों करै है? तेरी माँ जीवै है, इब मरी कोन्या। हैं? Our new कहा करां, अक जेठ के हों इसे अपणे पेट के। हैं? बेटी, कदे भी हमनै न्यू कोनी मानी, म्हारी बेटी कै बाळक कोन्या, हम तो उसे नै तेरी मानां हां। अर तू भी कती बढ़िया इज्जत तै ब्याहिए अपणी बेटी नै, न्यू मत कुहाइए चाची थी। के दिया, के लिया। किमे बात भी होगी? आड़ै बैठ। देख, मेरी बात ध्यान तै सुण ले। तेरी बेबे भात नूतण आ रही। बेरा है। बेरा है? तो भात भरणा कोन्या? कड़ै आड़ै बेबे बेबे करण लाग रहा बाहर बैठ के। किसी बात करै तू? बेबे घर नै आ रही तो भात तो भरणा ही पड़ेगा। क्यां तै भरणा पड़ेगा? गाम आळे के कहेंगे बेरा तन्नै? किमे कहो, तन्नै उस चीज तै मतलब ए नी। तन्नै घर मेरी गेल बसाणा है अक अपणी बेबे गेल? उस पै लत्तां गेर ले तू, जो तन्नै इतनी अच्छी लागै है तै। के बोलण लाग रही तू? मैं सही ए बोलण लाग रही हूँ। जब मेरी गेल घर बसाणा है तो मेरे हिसाब तै चालेगा। सौ बातां की एक बात। अर मेरी बात सुण ले, काल की एनिवर्सरी है, याद तो होगी? बेरा हमनै। हाँ, तो पार्टी देणी है बढ़िया। कर दें पार्टी तो, पार्टी तेरे तै अच्छी थोड़ी ना है, तू शांत रहा कर बस। शांत मन्नै रहण दे तेरे घर के, बीपी 100 तै पार राखै सै, अर ज्यां ती कहूँ तेरे ती अक न्यारा हो जा। न्यारे तो हो जावां, पर ये रासर कमांदा तो कोनी। फेर ये रासर ना कमांदा, तन्नै भाई की इतनी मेर क्यां ती आण लाग रही है? तन्नै मेरा कोनी दिखदा, अक मेरी क्या हालत रहवै है? दिखै है मन्नै। इबे न्यारे कोनी हो सकते, समझा कर तू। न्यारा तो होणा पड़ेगा, भतेरे हिस्से की बात करै तेरी माँ, अपणा हिस्सा ले ले, अर इनका जो बांटा हो इननै दे दे, आप समझ में आ जाएगी दाल चीनी का भाव। जो किमे करणा है ना, तू ए करेगी, मैं किमे मैं तो करूंगी, अर मेरी नहीं मानेगा, तो फिर नाश तेरा भी कर दूंगी। नाश करण खातर तो तैयार बैठी रह तू, बेरा मन्नै इस बात का। 2 मिनट बैठा तो तेरी माँ भाण धोरै, तेरे तो तेवर ए चेंज हो गए। आगे तै मन्नै इनकै धोरै बैठा नहीं दिखणा चाहिए। अर मेरी बात सुण, काल सुबह मेरी बेबे आवैगी, उसनै जाकर ले आइए। ठीक सै, ले आऊंगा। के बात? बात क्या होती, कह दी ले आऊंगा। फिर इतना वो क्यां ती हो रहा है? जणू किमे गलत बात कह दियो मन्ने। तो बोलण देवे कोन्या मन्ने किमे, जिद कहूँ मैं लियाऊंगा पे। क्यां तै, मैं तेरे मुंह पर लात धर रही हूँ? जो किमे करणा है ना, कर लिए। ठीक सै, मैं ए करूंगी जो किमे करणा है, पर तू बीच में नहीं बोलेगा। किसका लिया पंखा यो? अरे, यो तो चाचा का लिया था। बस ये काम करे जाइए, कदे किसा, कदे किसा का, काम तो तेरे पे हो कोनी। पुली टूट रही थी, पुली ठीक करूंगा इसकी, और क्या करूंगा? ये भी इनमें काम कौन चल रहा है? काम देख ले कोई बढ़िया। हाँ, तेरे भाभी न्यारा होने की कही वे। भाई, मेरी खातर तो इब भी न्यारे सो। न्यारा हो जा भाई, और क्या हो? इबे बात बात आऊं तने, न्यारे हो, जिस टाइम न्यारे हो गए ना, पंख पाट जाएंगे तेरी। भाई, अपनी पांख तो बहुत पहले की पाट ली। अपणेपण की बात कौन सी सै तेरे में? माँ बीमार है, अर मन्ने गाड़ी मांगी, अर भाभी ने झट देसी ने चाबी खोस ली मेरे हाथ में तै। तू न्यू कहण जोगा नहीं हुआ कि तू के कर रही है। अरे तेरी के माँ कोन्या भाई वा? के जरूरी थी गाड़ी देणी तने, जिद कह दी थी बाइक में चल जा। माँ है वा अपणी, ठीक सै। तने तो थोड़ी सी भी ना न्यू सोची के कर रही है, ना तो बैठ दिन थप्पड़ मारे। अरे कई बार मजबूरी भी हो जा है, उसने जाणा था जिद। के मजबूरी थी भाई? कुछ मजबूरी नहीं थी, तने वा इब न्यू कह दे ना, उड़ै जाणा है, खेंदे ही न जागा। कोई बात ना भाई, मैं तो न्यारा ही हूँ, न्यारा हो ले। अरे कई बार जाणा ही पड़ जा है। ठीक सै भाई, कोई बात ना, सारी गलती मेरी है बड्डे भाई, मैं हाथ जोड़ू हूँ, तू न्यारा कहेगा, हम न्यारे हो जाएंगे, ठीक सै। तेरे लक्षण कोन्या भाई सिर में रहने के। कोई बात ना भाई, न्यारा हो जाएंगे, और के करां। चलो, तेरे लिए लगा ले, हवाएं जित लगा फिर रात ने। ठीक सै भाई, लाग जाएगा। फिर कमाओगा तू आगा आगा होके। कोई बात ना भाई, कमा लूंगा, ठीक सै। तन्ने देखे मैं दिखता कोन्या, तन्ने माँ दिखती ना, घर दिखता ना, बस लुगाई दिखे है। म्हारा नाश कर दिया, उसने कुछ कहण जोगा कोन्या। अर मन्ने न्यू कह न्यारा हो जा, नाश करेगी तेरा वा एक दिन। माँ। हाँ बेटी। टेम के साथ सब कुछ कितना बदल गया ना। इसे आंगन में खेल्या करते और आज आड़े लड़ाई करां। माँ, मन्ने भाई तै या उम्मीद ना थी कि वो इतना बदल जाएगा। बेटी, टेम और हालात के बेरा के बदलवा दे। वो भी मजबूर है, वो कह नहीं सकता म्हारे तै अक मैं मजबूर हूँ। माँ, जदे तो बेटी ने कोई जाम के राजी कोनी आज के टाइम पे, के बेरा के के देखना पड़ जाए। अर सब ने न्यू बेरा है अक बेटियां बिना बंस बेल भी नहीं चलती, अर बेटी ए दुश्मन बना ले हैं। माँ, जब बेटी ना होगी तो घर क्यूकर बसेगा? जिबे तो। और ब्याह क्यूकर होंगे दीदी? भाभी, तेरे जिसी सोच सबकी थोड़ी है। बेबे, तू माड़ा जी ना करे, हम सुथरी ढाला तेरा भात भरेंगे और सारे आवेंगे, है ना माँ? हाँ, और बेटी, दिल छोटा नहीं करया करते, तेरे पाटड़ा ने सूना कोनी राखां, और जितना म्हारे पै होगा ना, उस तै 21 करण की सोचांगे बेटी, तेरी नाक कोनी कटवावां हम। पाटड़ा सूना क्यूकर हो जाएगा माँ, इबे तो हम जीवे हैं। या तो बेरा नी क्यां की टेंशन में बैठी है। माँ, टेंशन मन्ने आड़े की कोन्या, टेंशन तो मेरे सासरे की है। तन्ने बेरा है, मेरी सासू ने कितनी लंबी चौड़ी लिस्ट बना रखी है, जिसा लेके जा है ना, उसा वापस भी लेके आइए। कहण तो लाग रहे हैं बेटी, तेरी हीणी कोनी करवावां, इतनी कोशिश रहेगी, घर के हालात बदल गए हैं। तन्ने तो बेरा सोनिया, तेरी भाभी की चाल घर में बेटी, इसकी ना मानेंगे तो घर के तीन तेरह होंदे वार कोनी लागे बेटी। माँ, आप सारी क्यों इसके आगे गाओ हो? इसका मन पहला ही छोटा हो रहा है, सब हो जाएगा सुथरी ढाला। इसका भाई रहे यार। भाभी, बातां तै बेरा ना लागता के? इब थमने बताण की भी जरूरत सी? कोई बात ना। उसने मेरी बेटी की बेली बगा दी, तो इसने। फिर के बात होगी माँ, उसने बगा दी? हमने तो आदर सम्मान तै अपने धोरे राखी है ना, हमने तो स्वीकार करी है। अर बेबे, जिसे भी टूटे फिरके हैं ना, तेरे आगे हैं और तेरे टाइम पर खड़े पावेंगे। सुणे, मन्ने तेरे तै न्यू कही थी मेरी बेबे ने लिया, गया नहीं है इब ताई? जाऊँ ही था, फिर मखा सोनिया आ रही है, इसने अड्डा पे छोड़ दूंगा और उसने बैठा लूंगा अंदर। सोनिया बिना तो बाहर पां धरया ए ना जाता, करड़ा ए काम हो रहा थारे गेल तै। चल्या जागा इबे, अक आरती की थाली ल्याऊं जब लिकड़ेगा। रेखा ए। देख, आ गई मेरी बेबे। हाँ, तमन्ना। राम राम बेबे। राम राम। देख, मैं भेजूं थी अर गया नहीं। राम राम जीजा। राम राम, जाऊँ ए था इतनी देर में आके। जाऊँ ए था। पैदल आई होगी। और डट जा, थोड़ी क्लास लेण दे इस जीजा की। ले, मेरे ती बैग दे दे। बोझ मरगी मेरी बेबे। चल भीतर। जीजा, तन्नै नू बेरा था, तेरी साली आण लाग रही है, तो तन्नै आगे खड़ा पाणा था। सारे रास्ते बोझ मरती आई हूँ। क्यों आई है? रुक्या कोन्या गया तेरे पे? आया हूँ था मैं। ओ हो हो, मेरी बेबे ती धमकाण लाग रहा है। चाल बेबे भीतर, इसनै शर्म कोनी आवै। आजा। ठीक, मैं छोड़ आऊँ सोनिया नै जाके। भीतर हो ले, जिसका रही आप छोड़ आऊंगे। देखिए। मैं तो मनाई ना जाती, नाराज हो रही तेरे पे। आ जा रे। बेटी, यू तो जावै नी, अर ना नी लाड़ै। चल तन्नै हम बिठा आं बेटी। माँ, आप क्यूँ दुखी होगे, मैं बैठा आऊंगी। भाभी, तू रहन दे ना माँ, मैं आपे चली जाऊंगी, मन्नै ना जरूरत। ना बेटी, तेरी भाभी बिठा आवैगी ऑटो में तन्नै, एकली नहीं जा करते मेरी लाडो। भाभी, कित दुखी होगी, फिर एकली आओगी? कुछ दुखी ना है, ला मैं ही बैठा के आई। बेटी नै पुचकार दिए, अर तेरी सासू नै मेरी राम राम दे दिए बेटा। ठीक सै माँ, ध्यान रखिए अपना, मैं जाऊँ हूँ। ठीक है बेटा। आ जा। ठीक है माँ, है। सोनिया के बाबू, देख ले तू, बेटियां तै भी प्यारी लाग्या करदी बेटी, अर आज उसे बेटी की बेकदरी कर दी तेरे बेटियां नै। मैं कित डूब के मरूं, मेरी कोन्या चालती। इस घर में बड़न की चोर कर दी बहू नै। किसके आगे रोऊं मैं अपना दुख ही? न्यू कहा करता मेरी बेटी राणी है, न्यू ना बेरा था अक माँ बाप के आगे लाड़ चाहवैं हैं। भाई भाभी तो दूर तै आच्छे लागैं, घर में एक मिनट भी नहीं सुहाई छोरी। बाण लेण खातर तो न्यू कह, मेरी बाण ले लिया, अर इतना कोनी होया, बाण नै अड्डे तै भी छोड़ आवै। जै नरेश मन्नै न्यू बेरा होंदा बड़ा होकै तू इसा लिकड़ैगा, मैं तेरे होंदे के घेटी में गूंठा दे दूं। हर टाइम मस्ती सूझे है ना? मस्ती तो सूझे, सारे कित जा रहे हैं बता? सारे तेरे की ढाल थोड़ी हैं। के बात? जुकर तन्नै कदर ना है, और किसे नै भी ना होगी। अपनी साली नै लेकर, लुगाई नै लेकर जा रहा है पार्टी करण, एनिवर्सरी मनाण। मन्नै कदर कोन्या? तन्नै कदर होती ना, तो मन्नै किते लेके गया है बाहर? लेके भी जाऊंगा, तू ना जाओगी तो और कौन जाओगी? मन्नै तो लेके ना जाता, और किसी नै के लेके जाओगा? मैं तन्नै लेके जाऊंगा, ठीक है? ओहो, प्लास्टिक के फूलां तै भी प्रपोज होता होगा। चलो। नाराज मत होया कर, और इन्नै धर दे ठा के। इन्नै रख दियो ऊपर, मेरा हाथ ना जावे। धर। नाराज है के? मैं क्यों नाराज होती? लग गया तुमने ऐसा है? ना ना, ऐसी कोई बात ना है। थोड़ा समय है, काट ले। अर देख पगली, इतने माँ जीवे है ना, इतना आपां अलग नहीं हो सकते। अरे जै आपां नै भी माँ, हम अलग हो गए तो उसके दिल पे के बीतेगी? भाई तो इसा लिकड़ गया, अपने ऊपर बेचारी की आस सै, फिर वा दांव टूट जाएगी कति। फिर मैं तो कुछ कहती ए ना आप तै। तो ना कहती है, ये सब तै बड़ी बात है, यो ही भगवान का शुक्र है। मन्नै घर बसाणा सीख्या, उजाड़ना ना सीख्या। बस यही बात है, बसा रहे हैं आपां तो। टेंशन मत लिया कर तू। अरे राम। टेबल लगाऊं के, हाइट ना पहुंचती हो तो। तेरा लोग पहले में भतेरा लंबा है। जब तो मैंने पसंद करया है ना, मैं क्यों पसंद करती छोटे से नै? सारी हाण रोमांटिक अर लड़ाई। कल रात के पार्टी में तो बेबे कति मजा आ गया। मजा आया ना? हाँ। संतुष्ट है ना? मन्ने लगा ना था इसी बढ़िया पार्टी होवेगी। ना लगा था? पर कति पूरे कर दिए तने। हाय, तू तो गुंडी पड़ी है। तेरे जीजे गेल बैठ के दारू पी तने तो। कदे कदे मौका मिला है बावली, पर गांठ तन्ने भी ना घाली। मैं कड़ै गांठ घालूं थी, तेरे तै बड्डी सूं। अर जीजी, मन्ने तो फालतू एक्सपीरियंस होएगा। बाकी एक बात तो सै, घर में तेरी पूरी चलै है। और तो और मेरा जीजा भी सांस ना पाड़ता तेरे आगे। न्यू कर सांस पाड़ जागा, एक बै ठाडू बोल पड़ू ना, खड़्या खड़्या मूतै वो। ठीक है बेबे, न्यूए चलती रहिए, जब बे तेरा घर बस जागा। तो लव मैरिज मन्ने करी थी क्यों? न्यूए देखभाल तो करी थी। अक मेरी हुकूमत चालै, मैं अपने हिसाब तै घर नै चलाऊं। ना तो बावली घर के टोहवैं, के बेरा किसे गेल टोहवैं, किसे गेल ब्याह करें, कोनी रसाई आवे। इसका मतलब तो बेबे, मैं भी लव मैरिज कर लूं। घणी एड़ा बन के पेड़ा खाण की कोशिश ना करे। जब तेरा टेम आओगा ना, मैं अपने आप कर दूंगी लव मैरिज। तने ज्ञान सै किन बातां का? मन्ने तो सौ जांचा परख्या था दाऊं सुथरा ढाल, जब जाके ब्याह करया था। कोई बात ना बेबे, मैं भी तेरी ए बाहण हूँ, बढ़िया तरियां परख लूंगी। ठाठ तो मन्ने भी चाहिए है। सुन, मैं न्यू कहूँ था, भाभी का लास्ट महीना चल रहा है। फिर वो तो सबने बेरा है। अरे बेरा तो है, मेरी बात तो सुन। ध्यान तो तन्ने रखना है ना, अक और कोई रखेगा? फिर मैं तो रख ए रही हूँ ध्यान, और इस तै बत्ती के ध्यान रखूँ, सारा काम मैं करण लाग रही। मैं काम की ना कहता, मैं घर में और भी कोई बात हो। फिर साफ कहो ना, आप के कहना चाहो? मैं न्यू कहना चाहूँ हूँ, एक तो जो कुछ चीज उसने भाभी ने चाहिए, भाई पूछ ले, कोई बात ना, म्हारी भाभी है, भाभी के बात सै, our new नी बेरा कोड बै डॉक्टर के जाना पड़ जाए। नरेश तो कहंदा नी, मन्ने बोलदा नी, बेरा नी क्यों नी बोलदा, मैं नी खुद समझ पा रहा, लेकिन तन्ने सारी बात देखनी है, ठीक है? बेरा के कोनी आपने, सब क्याहें का बेरा है। माँ की चिंता उसने कोन्या, बेबे का भात उसने नी भरा, भाई की मेर उसने की नी। के ना बेरा आपने, सब क्याहें का बेरा है। अर वो क्यों बोलेगा आप तै? उसने तो बोलण में टोटा है, उसकी तो या ए सोच है। तो तू के चाह रही है, आपां भी उन जिसे हो जावां? अरे पगली, हम भी उन जिसे हो गए, तो म्हारे में अर उनमें के फर्क रहेगा? फर्क तो कुछ भी ना है, इब भी ना है फर्क, तो वे मान रहे हैं ना। अर काम तो उनका म्हारे बिना भी चाल रहा है। पर कोई बात ना, जै आप न्यू चाहो ना कि मैं जीजी का ख्याल रखूं, तो मैं उसमें भी खुश हूँ, मैं राख लूंगी, आगे देखी जाओगी। कुछ नहीं देखी जावे, ये छोटी मोटी बात घरां में न्यू होती रहा करे। अरे के बेरा नरेश भाई भी शर्मिंदा हो रहा हो, ज्यां तै ना बोलता हो। शर्मिंदा हो रहा होवे ना, तो वो बोले ही मुंह तै, न्यू मुंह फेर के ना लिकड़े आप तै। अच्छा, तन्ने बेरा कि मन्ने बेरा? मेरा भाई कोन्या वो, मन्ने न्यू बेरा मेरा भाई किसा है। आपने तो दाऊ बचपन तै बेरा होगा। मन्ने दाऊ बेरा, जिब मैं तेरे ती कहूँ, मेरा भाई तो देवता है। ये तो थोड़ी भाभी अलग नेचर की आगी, उसने बदल दिया, के करे बेचारा पिस गया। लुगाई तो जी न्यू कह्या करे, सबकी एक सी होवे, पर कोई सुन ले है। फर्क हो है, तेरे में और उसमें दिन रात का फर्क है। इब मैं तन्ने के मैं कह दूँ, तेरे मार दूँ भाई, तू कुछ बुरा ना माने, वा उसने पाड़ के खा जा, सै कोन्या फर्क यो। तो मेरी बात सुन, अपना फर्ज भी यो है कि आपां भाभी का ख्याल रखां, अर ना तो फिर देखियो गाम राम हमने ही कहेगा, अर माँ के दिल पे के बीतेगी। आगी समझ में बात? फर्क कुछ ना होता जी, बस संस्कारां का फर्क होवे। मेरे माँ बाप ने ये संस्कार ना दिए कि मैं घर में पाड़ तवाड़े करवाऊं, उसके ने दे राखे हैं, तै वा करण लाग रही है। मेरी बात सुन, उसके जिसे दे रखे वा बरतेगी और हमारे हम बरतांगे, ठीक सै? तो तन्ने भी एक बात का ध्यान रखना है, देखे, के किस टाइम मेडिकल में जाना पड़ जा, भाभी का पूरा का पूरा ख्याल तन्ने रखना है, ठीक? ठीक सै, आप कहो तो आपकी बात सिर माथे है। सिर माथे नहीं, तेरा फर्ज है यो, ठीक है? सारे द्वेष भावना भीतर तै काढ दे कती भी। कोई बात नहीं, म्हारी भाभी है, छोह में आगी, के बात होगी, उसका नेचर ऐसा है भाई, लेकिन हम अपना फर्ज नहीं भूलना, ठीक है? मैं तो अपने फर्ज निभा लूंगी, पर आगे कोई बात बनेगी ना, तो आप ओटियो उसने। मैं कती नहीं ओटूंगी, 1% भी कह दी है, इब की बार मेरे तै किमे कह दी ना, तो मैं चुप नहीं रहूंगी। कुछ भी 1% भी इसी बात ना हो, तू अपना काम कर और सब ठीक होगा, ठीक सै? ठीक सै, फिर जाऊँ मैं उस धोरै। हाँ। और जै वा मेरे तै इब भी कुछ उल्टी बोली फेर? अरे पगली, क्यों बोलेगी उल्टी तने वा? क्यों बोलेगी बता? इब उसके पहले मैं न्यू हो रही है कि भाई ना बोलते, मेरे मन में खुद या बात है कि भाई नरेश भाई न्यू सोचेगा ना बोलता मुँह तै, बेरा ना के बात सै। ठीक सै, जाऊँ मैं उस न्यू नहीं करया करते घर की घर में, कोई बात ना, म्हारी बड्डी भाभी सै। मैं किमे ना करती। हाँ। भाई, ये लुगाइयां का रास्ता भी घणा ही उल्टा हो है। एक ने समझाओ तो एक टंग ज्या है, और दूसरी ने समझाओ तो वा टंग ज्या है। के करे? जीजी। तू आड़े के करण आई है? तेरे देवर ने खंदाई हूँ, अक भाभी का इसी हालत में एकली रहना ठीक ना है, ते उसके धोरे रहा कर। मन्ने जरूरत है कोनी थारी। जरूरत कोनी मतलब? मतलब मेरे बेबे सै, मैं उसने बुला लूंगी और वा आ जाएगी। घणी केयर दिखाने की कोशिश ना करे। जीजी, सारे काम बेबे तै ना सधे। ना, मेरे तो सारे काम हो जाएंगे, थारी मन्ने 1% चाहना कोन्या। कोई जरूरत कोनी दिखावा करने की। दिखावा कोनी करते। म्हारा भी तो यो किमे लागता होगा या लागती होगी, जो भी होगा। लखाण की भी जरूरत नहीं है, नजर मत कर दिए गाने, ठीक सै? मेरा काम मेरे तो चलेगा, राड़ ना टपकावे। फिर जीजी, खून तो म्हारे घर का हो गया। ना, तन्ने या बात कहने का कोई हक नहीं। जब मैं थारी परछाई देख कर राजी नहीं, अर मैं अपने होने वाले बालक पे थारा असर डालूंगी, हो ही नहीं सकता। थारे जिसा गरीब पैदा होगा ना तो यो भी। अमीरी गरीबी तो जीजी किस्मत की बात है। किस्मत की ना होती, और किस्मत की हो ना तो किस्मत बनानी पड़्या करे। थारे की ढाल कोन्या, हाथ पै हाथ धर के बैठा रहे। मन्ने बेरा है, थामने जरूरत होगी क्यां की, ज्यां ती आई सै तू। जरूरत की बात कोना बेबे, बस नू है, मैं तन्ने अकेली ना देख सकती हूँ। तो मन्ने तेरी चाहना कोनी, मैं बार बार मत कहूँ एक बात ने, मत ना मेरे बीपी करवावे। फिर छोह में क्यों आ रही है बेबे? मैं तो तेरे मारे आई थी। क्यों? मन्ने के लालच है, नू बता। मन्ने बुलाई थी, मन्ने बुलाई थी तू? फिर इसी हालत में हम ना देखेंगे तो और के बाहर के आके देखेंगे? समझा दे ना एक बार आराम तै, बार बार एक बात ने रिपीट मत ना करवावे। ले कट जा आड़े तै, खड़ी हो ले और दोबारा बोहड़ के शक्ल ना दिखा दिए। मान जा बेबे। कोन्या मानती, खड़ी हो ले। ये दिखाऊंगे हमदर्दी, जब मेरा बालक पैदा होगा, थारी केयर के बिना के किमे हो सै? देखे ना इसी, के बेरा के टूणा टोटका करण आई होगी। इसा कुछ ना है जीजी, मैं क्यों करूंगी टूणे टोटके? बालक तो म्हारे भी हैं ये। बेरा सै जिसे बालक सै, सारी जाणू तन्ने और तेरे खसम ने, किसी जाड़ बड़े थारी म्हारे ऊपर। पर मैं कोन्या काबू में आऊं, ठीक है? मन्ने कोनी सेवा पानी करवानी, खसम सै मेरा, और उसके किमे समझ में नहीं आओगी तो अपनी बाण धोरे फोन करूंगी, सांझ ने बुला लूंगी। नू पीहर तै काम ना चाल्या करे। मेरा तो चाल जाया करे, मन्ने कोनी सासरे आले की जरूरत। ठीक है, एड मार, चल। देखिए ना, इसी आई है तारा पछीनी, या मेरी सेवा करेगी। वो बेरा ना कित रह गया रे। कोढाणे की बाट देखूं हूँ, अक एक कप चाय बना के प्या देगा, पर आके ना देवे। अपर्णा। हाँ माँ। गई थी रेखा धोरे बेटा? गई थी माँ। ठीक सै वा? ठीक तो सै, पर उसने म्हारी जरूरत कोनी। के बोली? नू बोली, मैं अपनी बेबे ने बुला लूंगी, मन्ने थारी जरूरत कोन्या। सुसराड़े ते मेरा काम ना चाले, मेरा तो पीहर ते ही चालेगा। बेटी, चाहे वा कुछ भी कहो, उसने बेशक म्हारी जरूरत ना, पर हमने उसकी जरूरत सै फिलहाल। अक यो होण आला बालक है ना, जो परमात्मा सुख शांति तै पैदा हो जा। दिक्कत ना तो हमने घणी हो जाएगी उसते फालतू। उसका खाण पीण का ध्यान रख्या कर बेटी। माँ, मैं तो सब क्यां का ध्यान राख लूं, पर वा भी तो ना समझती ना। वा नू सोचे मैं उस पे टोणे टोटके करवाऊं उसके बालक पे। नू बोली, के बेरा के टोणे टोटके लेके आई होगी मेरे कमरे में, लिकड़ जा। हे भगवान, कौन समझावे उसने? अक मुश्किल तै तो राम भूल्या है। इस दिन की मैं कितने दिन तै बाट देखूं थी। माँ परमात्मा मेरा भी पोता पोती दे दे, मैं भी खिलाण का सुख ले लूं। कुछ ना हो सकता माँ उसका, उसकी सोच ही इसी है। मेरा तेरे तो बेटे ने भी कही थी मेरे तै, चली जा, ध्यान राख, आपके आली बात, वो ये बात है, गई थी अर खंदा दी कमरे में तै। थोड़ी देर और ना लिकड़ती तै धक्के मार देती। अर मेरा तो बोल उसने ऊं भी नहीं सुहांदा। मन्ने जाए तो तू घाली थी, मखा तू ध्यान राख ले उसके, यहाँ रह रहे हैं थोड़े मोटे दिन, सुथरा ढाल काम तो हम ऊं भी नहीं, पहले भी नहीं कर रही थी, इब हम करण नहीं देते। अरे भी नहीं समझ रही वा। के कर सके माँ जब ना समझ रही तो? नू बोले, तेरी परछाई भी ना पड़नी चाहिए, लखा मत जाइए मेरे बालक कानी। के बोली, अपनी बाहण ने बुलाऊंगी? हाँ। कोई बात ना बेटी, अपणी बाहण नै बुला लेगी, वा भी अपणी ए है, पर सुथरी ढाळ निमट जाओ, मैं तो न्यू कहूँ हूँ। देखो माँ, के होगा, चालो भीतर, के कर सकें। मैं तो उसनै अक दूध दाध भी प्या द्यूँ, फेर के बेरा मेरे तै भी न्यू कह दे, जुकर तेरे तै कह दिया, टूणा टोटका करा है। ए परमात्मा, कुछ ना कर सकते, बस मैं तो न्यू कहूँ, सुख शांति तै परमात्मा ही बाळक पैदा हो जा। कितनी वार होगी? तमन्ना ए, भूख लाग रही है, ल्या दे कुछ खाण का। इतना तो काम भी कोन्या म्हारे घर में, बेरा ना क्यां में लागी रह सै। आगी कि मैं ल्याई नी, झोळा ठाई ल्यावै सै म्हारी बेटी। बेबे, दो दिन हो गए, अपने घर आ जाऊं मैं ही। सुन रखी है तेरी। जा है? भाई, घरां क्यां ती जा है? तेरे तो रुक्के पूरे ना होते, हर 10 मिनट में तेरा काम खड़ा पावै मन्नै। काम की के कहूँ मैं, आए 12 बज रहे हैं, खाण की तो कही है। अच्छा। भूख लाग रही, डॉक्टर नै न्यू कही थी। तड़के पहला मन्नै तेरे तै सेब काट के दी थी, उसके पाछै अंगूर खुआए थे, इब तन्नै फेर भूख लग गई। इसी के भूख होई बेबे तेरी? अरे 2 घंटा में खाणा तमन्ना, तन्नै बेरा कोन्या सिचुएशन का। देखिए, पूरे दिन लाग रही है इब तै, अर भूख तो घणी लाग गई गी। तो बेबे, इस भूख नै थोड़ी कंट्रोल कर ले। अर मेरे तै काम मतना बतावै, मेरे पै ना होवै तेरे काम। आए तमन्ना, तू नहीं करेगी तो और कौन करेगा? मेरी तो एक तू ए बाण सै, अर तन्नै संभाल करनी पड़ेगी जीजी। काल नै यो पैदा भी होगा, जापा भी काढ़ना सै, सारी जिम्मेवारी तेरे ऊपर सै। ए बेबे, ये जोड़े दो हाथ, तन्नै तो कती नौकरानी बना दी मैं। तेरी तो भतेरी चाल्या करती थी सासरे के ऊपर, करवा ले नहीं काम। क्यों मेरे सिर माथा फोड़न लाग रही है तू? अरे मेरी बात सुन बेबे, मेरे तो पेपर भी आ रहे हैं, जाके अपनी पढ़ाई करूंगी। ए तमन्ना, इसी बात ना कहवै, मैं तो मरे जांगी तेरे बिना कती। अरे बेबे, कुछ ना है, चल कोई बात ना, मेरे पै गलती होगी। दो तीन टेम दे दिया कर खाण का, घणा ना दुखी करूँ तन्नै। बेबे, मैं तो जाऊंगी, तू तो रोज नुए कह दे है, कौन कौन सुनेगा इतनी? ए तमन्ना, ना जावै, हाय, मन्नै कौन संभालेगा तेरे पाछे तै? तेरे सासरे आले रहे, वे संभाल लेंगे। पहला तो भतेरी चौधर जमाई, हाँ तो इब जमा लेना। सासरे आलां का तन्नै बेरा ही है किसे हैं, वे ढंग के होंदे तो मैं तन्नै क्यों बुलाऊं ए? वे तो ढंग के बेबे, तू ढंग तै ना रही, मन्नै तो इब बेरा पाट्या तेरा। तन्नै तो ऑर्डर ऑर्डर चलाणे आवै हैं, बणा के ना राखणी आती तन्नै। उनके गेल्यां बणा के राखे ना, तो तन्नै क्यां नए दिन देखणे पड़े हैं। अर तेरा काम तो उनने तै चालेगा, मेरे तै ना चाले, मैं तो या चाली अपणे घरां। आए तमन्ना, ए कित जागी तू मन्नै छोड़ के? ए तू अपणा काम करे ना, तेरा तो यो रोज का यो साका है। इसकै के होई या, या न्यू क्यूं कर चली गई? कौन संभालेगा इब मन्नै? कौन मेरा ध्यान रखेगा? मन्नै तो सासरियां गेल भी इतनी भुंडी ढाळ बिगाड़ राखी है, मैं तो उनकै आगे भी जाके कुछ नहीं कह सकती। करूँ तो करूँ के? मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रही। रेखा, रेखा बेटी, क्या हो गया? ये तमन्ना कुकर चली गई बैग ठा के ना, क्या हो गया? जाणा ही था माँ इसनै तै। क्यों जीजी, तन्नै कुछ कह दी? हाँ बेबे, मैं कुछ कह सकूँ हूँ, सारी गलती मेरी है सारी हाण। अर कोई बात कोनी, मेरे कर्मां का फल मन्नै मिलण लाग रहा है। सही करा उसनै। किसी बात कह रेखा? हाँ बेटी, हम तेरे गेल्यां हैं, काल भी, आज भी, सदा तेरे गेल्यां रहेंगे। तू एक बार मुंह म्ह तै न्यू काढ़ भांफ, अक माँ मन्नै या चीज चाहिए है। माँ, मन्नै थारी गेल इतनी भुंडी करी, इतनी कसूती कसूती सुणाई, अर तू न्यू कहे मैं तेरी गेल हूँ। कोई बात ना बेटी, बाळक नासमझ हो हैं, अर माँ बाप तो सदा माफ करण के हो हैं, बाळकां तै गलती हो जाए तो, ठीक है। हम सब कुछ भूल गए रेखा, तू भी भूल जाए इस टाइम पर। मेरी गलती माफ करण लायक कोनी माँ, मन्नै कदे माँ नहीं समझी तू। इसने तो कदे बाण कही है कोनी। इसे टाइम पर रोया नहीं करते मेरी बेटी, आंसू आंसू रोया कर, ठीक है। अपने आप नै क्यों दोष दे है? धीरे धीरे जुकर तेरी उम्र बढ़ेगी, तन्नै सारा ज्ञान हो जाएगा। माँ, माँ, हाथ जोड़ के माफी मांगू, मन्नै माफ कर दे माँ, मेरे पै बहुत बड़ी गलती हो रही है। बेटी। मन्नै कदे न्यू नहीं सोचा था अक मेरे में इसे दिन आओगे। मैं न्यू सोचा करती मैं ही शहंशाह हूँ, सब कुछ मैं ही हूँ, मन्नै किसी की कोई जरूरत नहीं पड़े। अर इब तन्नै अपनी माँ, मन्नै अपनी गलती का एहसास है। बस, और कुछ नहीं चाहिए हमनै। हमनै कोई गिला शिकवा कोन्या बेटी, मैं तो परमात्मा की शुक्रगुजार हूँ कि मेरा पोता पोती जो भी कुछ देवे परमात्मा सुख शांति तै दे दे, मेरी बहू भी बनी रहे। माँ, इब तू मेरे धोरै रहोगी ना? हाँ, मैं तेरे धोरै रहूँ बेटी। हाँ, मैं भी थारे तै दूर होके ना रहना चाहती माँ, मन्नै थारे धोरे रहना है। अर मैं अपनी गलती का पश्चाताप करूंगी माँ, माफ कर दे माँ मन्नै। मैं अपनी बेटी नै भी एक मिनट भी दूर कोना राखूं अपणे तै, ठीक है? बस तू रोवै ना रेखा, फिर रोवै ना। मैं सब कुछ भूल गई, तू भी भूल जा। बस रोवै ना। नू बता, के ल्याऊं तेरे खातर, के खाओगी मेरी बेटी? हैं? जो तू बना के देवे। जिस चीज नै तेरा जी करदा होगा, वो ही ल्याऊंगी। बता, चाहे 1000 रुपये की एक तोला आती हो, पर मैं अपनी बेटी नै खुआऊंगी। माँ, तेरे हाथ तै तू जो भी कुछ खवाओगी ना, मैं वो ही खा लूंगी। मन्नै कदे भी माँ का प्यार ना देख्या माँ, अर तो मैं माँ के प्यार नै समझ नहीं पाई।